अच्छा खासा था यार, कंवारा था तब। शादी करके फंस गया यार, कई किस्मत है म्हारी। म्हारी लुगाई तो अणूतो खून पीवे, 1 मिनट चैन ऊं नी रहण देवे। एक काम करूं, मैं भी इने अबे चैन ऊं नी रहण दूं, मैं भी थोड़ो तंग कर लूं इने। अरे यार, ओ नंबर तो नी ठा है। अरे यार, मैं नई सिम लायो, वीरे फोन लगाऊं। ओ नंबर तो वीरे कने है कोनी। अबे मजो चखाऊं। अरे अबे कुण फोन करियो ओ भी इन टाइम? ढंग ऊं तो कोई घर रो काम ही नी करण देवे। अरे केड़ा नंबर है? नाम भी कोनी लिख्योड़ो इण माथे। हेलो। हेलो। मैडम जी, आप? हेलो, कुण? मैडम जी, आप? हेलो, कुण अन काई आप आप करे? अरे क्या मैडम जी, घर वाले से लड़के बात कर रहे हो क्या? अरे घर वालो है ही एड़ो निकम्मो, कामचोर, बेरोजगार, फालतू पागल आदमी। अरे अरे, और कोई गाली बची है कई? वा भी बोल दे जानूड़ी। जानूड़ी? ओहो, तो म्हारो छोटियो लागे है। बेटो म्हारा मजा ले रियो है। अबे इणरो नंबर लगाऊं मैं। अरे, आप कौन बोल रहे हो? और आपने किस लिए फोन किया है? अरे मैडम जी, मैं तो आपको कह रहा था, आप बहुत सुंदर हो। ओ, सच्ची? जी बिल्कुल। क्या हम दोस्ती कर सकते हैं? हाँ हाँ, बिल्कुल, क्यों नहीं। तो मैं कहाँ आऊँ मिलने? अच्छा, तो फिर आप एक काम करो, वो शोले फिल्म में है ना शंकर भगवान का मंदिर? हाँ। उस मंदिर के पीछे जो नीम का पेड़ है ना? हाँ। वहीं पे आ जाओ आप, मैं आपका वेट करूंगी। हाँ। ठीक है, अब रखती हूँ। अच्छा बेटो मने तंग कर रियो, अबे बताऊं मैं इने, रुक तू। अबे कीकर जाऊं वीरे कने? बोल तो दियो मिलणो। की कोनी, चालां, होई जकी देखी जाए। ए बापजी, रक्षा करजो। म्हारी लुगाई ने थोड़ी सद्बुद्धि दीजो। ओ बापजी ओ, म्हारो निकमो धणी पाने पड़्यो, बीने बुद्धि दो बापजी, बीने लखण दो, बीने थोड़ो हुदारो। पर गयो कटे? हाल तक तो आयो नी है। मने तो बहुत डर लागे है, मुंडो बांध जाऊं जका मने पहचान नी सके। अरे आप वही हो जिससे फोन पे बात हुई? हाँ, मैं वही हूँ। पर तू कुण है? जिरू फोन माथे बात हुई, तू वही है की? हाँ, हाँ, मैं वही हूँ। एक बात बताओ, लट किन वास्ते लेन आई हाथे? मैं जिनू भी मिलने जाया करूँ नी, लट लेर जाया करूँ हाथे। ओहो, लट रो कई करो थे? करां कई, जिको आवे बीरी आरती उतारां ने पछे प्रसाद देर नी भेजां। प्रसाद कीकर दो थे? वो तो बात थाने मिली नी जण ठा पड़ जाई। मने क्यों मिली प्रसाद? क्योंकि थे लखण ही एड़ा ही करिया हो। मैं कई करियो? अबार बताऊं मैं कई करियो। पहली मुंडो खोल थारो। नहीं, मैं मुंडो कोनी खोलूं, मारे मुंडे लागोड़ी है। ओहो, थारे मुंडे लागोड़ी है? पहले हूँ लागोड़ी है। अब तने ध्यान नहीं है कि ओ ठोकरी जण कित्ती लागी। अरे मने ठोकजे मत। तो चुपचाप मुंडो खोल। कोनी खोलूं। अरे मैं थारो धणी। तो इतना नाटक करने की जरूरत है? का रुईज? तू घणी तंग करे मने। कद तंग करियो, बोलो तो। रोज रोज करे तो है। अच्छा, अबे लागे प्रसाद देणो ही पड़ी थाने। मैं तो कोई लेऊं नी प्रसाद। पड़ा मने तंग करण वास्ते। जूता आगे तो भूत नावे है, तो ए बींद कई चीज है। राम राम सा, खमा घणी, जय श्री कृष्णा। मैं ट्विंकल वैष्णव। मैं मोहित दादी। म्हारी कॉमेडी पसंद आवे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करजो। यार चैनल को सब्सक्राइब करना ना भूले।